शहदादपुर में अल मेसरा ट्रस्ट पारां रूरल हेल्थ सेंटर झोल में 5 ॾींहनि वारी मुफ़्त अखियुनि ऐं ॾंदनि जी कैंप लगाई वई, जंहिंमें अखियुनि जे माहिर डॉक्टर असद अंसारी, डॉक्टर न्याज़ हुसैन चनड़ ऐं ॾंदनि जे मशहूर डॉक्टरनि जी निगरानी में अखियुनि ऐं ॾंदनि जी बीमारियुनि जो इलाज कयो वियो। अखियुनि जा ऑपरेशन पीको मशीन ज़रिए बग़ैर कंहिं टांकी जे कया वेंदा ऐं मरीज़नि खे मुफ़्त दवाऊं ऐं चश्मा ॾिना वेंदा। कैंप 13 डिसंबर खां 17 डिसंबर ताईं जारी रहंदी, जंहिंमें सांगड़ ज़िले जे झोल, सांगड़, सिंझोरो ऐं ॿियनि इलाइक़नि जा मरीज़ फ़ाइदो हासिल कंदा। यादि रहे त रूरल हेल्थ सेंटर झोल में अल मेसरा ट्रस्ट जो इंतज़ाम झोल टाउन कमेटी जे चेयरमैन एडवोकेट राना राशिद अली राजपूत जी सदारत हेठि थियो, जंहिंमें माण्हुनि चयो त असां एडवोकेट राना राशिद अली राजपूत ऐं MS झोल एहसान जा बेहद शुक्रगुज़ार आहियूं, जिन असां सां ताउन कयो ऐं असांजो बि ताउन रहंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।